ओम शांति। सद्गुरु परमात्मा निराकार शिव बाबांकर सद्ज्ञान को धारण करी सत्ययुगी नूतन स्वर्ग दुनियार स्थापना निमंते निजर तन मन धन सबु किछि लगाई श्रेष्ठ सेवार निमित्त हेउथिबा सत्यनिष्ठ आत्मा मानंकु हृदयर सहित शुभेच्छा ईश्वरीय शुभ अभिनंदन सुप्रभात सुस्वागतम। अनेक कालर कथा जेतेबेले कि लोक माने सत्य न्याय आदि प्रति श्रद्धा रखुथिले एवं सम्मान मध्य। सही समयर कथा गोटिए राज्य रे जड़े सत्यनिष्ठ धार्मिक व्यक्ति रहुथिले। धर्म प्रति तांकर एपरि श्रद्धा एवं निष्ठा थिला जे कौनसी भी दिन जे पर्यंत से कौनसी धर्म कार्य न करिछंती से पर्यंत जल मध्य स्पर्श करंती नहीं एवं से मानुथिले कि सबुठारु बड़ धर्मर कार्य हेउछि अन्य मानंकु भगवानंकर कथा सुनेइबा। तांकर एहा मध्य दैनंदिन कार्य थिला। एहा द्वारा तांकु अपार आनंद मध्य मिलुथिला। कुहा जाय भगवान भक्तंकर परीक्षा नेबा पई आसीथांती। दिनकर एही धार्मिक व्यक्तिंकर परीक्षा नेबा पई भगवान आसिले। निद्रा देवींकु कहिले जाओ समस्त लोकंकु एपरि विमोहित करि दियो जे मो निर्देश न मिलिबा जाय सेमाने जाग्रत हेबे नाही। सेया हेला समस्ते निद्रा देवींको कोलरे निद्रा गले। दिन गड़ी गड़ी 2 घड़ी हेला। केही मध्य बाहर को बाहरिले नहीं कि काहारी द्वार मध्य खोला गला नहीं। धर्मपरायण व्यक्ति जनक चिंता करी शेषरे द्वार द्वार जाई कबाट बाड़ेइले तांकु निद्रारु उठाई प्रभुंको कथा सुनेइबा पाई। हेले सेमानंकर निद्रा भांगी जिवारु धार्मिक व्यक्तिंको उपरे विरक्त होई नाना कटु कथा कही विदा करिदेले। शेषरे प्रभुंको द्वार रे पहुंची अभिमान भरा कंठरे कहिले, प्रभु मु समस्तंकर मंगल पाई आपनको कथा सेमानकु सुनेई थाए। हेले आजी कोन हेइछि जे समस्ते एपरि निद्रा जाइछंती। माया रे पड़िला भली मु काहाकु सुनेइबी। हेले शरीर चली जाऊ पछे जे पर्यंत मु आजी काहारी को आपणको कथा न सुनेइछि से पर्यंत बिंदुए जल मध्य स्पर्श करिबी नाही। मु जानिछि ये सब आपणकर परीक्षा। एहा कही चक्षु मुद्रित करी मंदिर बेढ़ारे ध्यानस्थ हेई बसी पड़िले। एही समय रे काहार कोमल स्वर शुणी चक्षु खोलंते देखिले सपरिवार जड़े श्रद्धालु फलमूल आदि आनी तांको पाखरे रखी कहिले, महात्मा आपण अनुग्रह करी आमको प्रभुंकर कथा सुनांतु। एही फल आदि को स्वीकार करंतु। तहु धार्मिक व्यक्ति खुशी रे प्रभुंकर गाथा तांकु कहि चलिले। निजर सत्य प्रतिज्ञा रे अटल रही परीक्षा रे उत्तीर्ण मध्य हेले। तेणु दृढ़तार सहित जो प्रतिज्ञा करा जाए किछि भी हेई जाऊ हेले धर्म को केबे हेले छाड़िबा अनुचित। वर्तमान एई कल्याणकारी पुरुषोत्तम संगम जुगरे
ନିରାକାର ଶିବ ବାବା ଆସି କହୁଛନ୍ତି, ମଧୁର ଆତ୍ମିକ ସନ୍ତାନଗଣ, ଶିବ ବାବାଙ୍କ ନିକଟରେ ଯେଉଁ ପ୍ରତିଜ୍ଞା କରିଛ ତାହାକୁ ପୁରା ପାଳନ କରିବା ଦରକାର। ପ୍ରାଣ ପଛେ ଚାଲିଯାଉ, କିନ୍ତୁ ପ୍ରତିଜ୍ଞାକୁ ଛାଡ଼ିବା ଉଚିତ ନୁହେଁ। ଏହା ହିଁ ହେଉଛି ସବୁଠାରୁ ଉଚ୍ଚ ଲକ୍ଷ୍ୟ। କାରଣ ଭଗବାନ ହେଉଛନ୍ତି ସତ୍ୟ ପିତା, ସତ୍ ଶିକ୍ଷକ, ସଦ୍ଗୁରୁ। ତେବେ ଏପରି ସଦ୍ଗୁରୁଙ୍କ ପାଖରେ ପ୍ରତିଜ୍ଞା କରି ଖଣ୍ଡନ କରିବା ଅର୍ଥାତ୍ ସଦ୍ଗୁରୁଙ୍କର ନିନ୍ଦା କରେଇବା। କୁହାଯାଏ ନା, ସଦ୍ଗୁରୁଙ୍କର ନିନ୍ଦୁକକୁ କେଉଁଠାରେ ମଧ୍ୟ ସ୍ଥାନ ମିଳେ ନାହିଁ। ଅର୍ଥାତ୍ ନିଜର ଭାଗ୍ୟକୁ ନିଜେ ହରେଇବା ସହିତ ସମାନ। ତେବେ ପ୍ରତିଜ୍ଞାକୁ ଦୃଢ଼ ଭାବରେ ପାଳନ କରିବା ପାଇଁ ଯୋଗର ଶକ୍ତି ଆବଶ୍ୟକତା ରହିଛି। ଯେତେ ତୀବ୍ର ଗତିର ଯୋଗଯାତ୍ରା ହେବ, ସେତେ ବୁଦ୍ଧିରେ ସର୍ବଦା ସ୍ୱଦର୍ଶନ ଚକ୍ର ଘୁରୁଥିବ। ସାରା କଳ୍ପ ଅର୍ଥାତ୍ 4 ଯୁଗରେ ଆତ୍ମାର ଜନ୍ମ ମରଣ ଚକ୍ରରେ କିପରି କାର୍ଯ୍ୟ ଚାଲିଛି ବା କିଭଳି ଭାବରେ ପାର୍ଟ ସେ ବଜେଇ ଚାଲୁଛି, ଏହି ନିଜର ଦର୍ଶନ ହିଁ ହେଉଥିବ। ସର୍ବଦା ନିରାକାର ଶିବ ବାବା ଏବଂ ତାଙ୍କର ନୂତନ ସତ୍ୟଯୁଗୀ ଦୁନିଆର ସମ୍ପତ୍ତି ବ୍ୟତୀତ ଅନ୍ୟ କିଛି ବି ମନ ଭିତରେ ନଥିବ। ଯଥାର୍ଥ ଯୋଗ ହେଲା ନିଜକୁ ଜ୍ୟୋତିର୍ବିନ୍ଦୁ ଆତ୍ମା ସ୍ଥିତିରେ ସ୍ଥିତ କରି ଜ୍ୟୋତିର୍ବିନ୍ଦୁ ସର୍ବଶକ୍ତିମାନ ପରମାତ୍ମାଙ୍କ ସହିତ ବୁଦ୍ଧିକୁ ଲଗେଇ ରଖିବା। ସବୁ କିଛି ଦେଖି ମଧ୍ୟ କେହି ଯେପରି ଦେଖା ନ ଯାଉଥିବେ, ଯେହେତୁ ଏସବୁ ମାଟିରେ ମିଶିବ। ସେଥିପାଇଁ ମନ ଭିତରେ ଯାହା କିଛି ଦୁର୍ବଳତା ଅଛି ତାକୁ ଯାଞ୍ଚ କରି ବାହାର କରିଦେବାକୁ ହେବ। ଭୋଜନକୁ ବହୁତ ଶୁଦ୍ଧତାର ସହିତ ଦୃଷ୍ଟି ଦେଇ ବାବାଙ୍କୁ ଅର୍ପଣ କରି ସ୍ୱୀକାର କରିବା ଦରକାର। କୁହାଯାଏ ନା, ଯେପରି ଅନ୍ନ ସେପରି ମନ ଏବଂ ଯେପରି ମନ ସେହିପରି ମଧ୍ୟ ଅନ୍ନ। ଅର୍ଥାତ୍ ଅନ୍ନ ବା ପ୍ରସାଦ ତିଆରି କରିବା ସମୟରେ, ଖାଦ୍ୟ ପ୍ରସ୍ତୁତ ସମୟରେ ଯେଭଳି ଭାବରେ ଆମର ମାନସିକତା ବା ଆମର ସଂକଳ୍ପ ବା ମନୋବୃତ୍ତି ଥିବ, ସେହି ଅନୁସାରେ ସେହି ଖାଦ୍ୟର ପ୍ରଭାବ ମଧ୍ୟ ଅନ୍ୟମାନଙ୍କ ଉପରେ ପଡ଼ିବ। ଏବଂ ଯେଉଁଭଳି ଭାବରେ ଖାଦ୍ୟ ଯିଏ ଗ୍ରହଣ କରିବ, ତାହା ମନ ଉପରେ ମଧ୍ୟ ସେହିଭଳି ପ୍ରଭାବ ପଡ଼ିବ। ତେଣୁ ପ୍ରତ୍ୟେକ ଗୁଣ୍ଡାରେ ବାବାଙ୍କ ସ୍ମୃତିରେ ରହି ଖୁସିରେ ଭୋଜନ ଗ୍ରହଣ କରିବା ଆବଶ୍ୟକ। ଶିବ ବାବା କହୁଛନ୍ତି, ସର୍ବସମ୍ପତ୍ତିର ଅଧିକାରୀ ହୋଇ ନିଜକୁ ଭରପୁର ଅନୁଭବ କରୁଥିବା ମାଷ୍ଟର ଦାତା ହୁଅ। କଥାରେ ଅଛି ନା, ଗୋଟିଏ ଦିଅ ହଜାରେ ପାଅ, ଦେଇଥିଲେ ପାଇ। ତେଣୁ ଯଥାସମ୍ଭବ ବାବାଙ୍କ ଠାରୁ ପ୍ରାପ୍ତ ଅବିନାଶୀ ଜ୍ଞାନ ଧନକୁ ଦାନ କରିଚାଲ। ଯଦି ନିଜର ସ୍ଥିତିକୁ ଅଟଳ କରିଦେବ, ତେବେ ଅନ୍ତିମ ବିନାଶର ଦୃଶ୍ୟ ଦେଖି ବିଚଳିତ ହେବା ପରିବର୍ତ୍ତେ ଏହାକୁ ଖେଳ ଭଳି ଉପଭୋଗ କରିଚାଲିବ। ଆଚ୍ଛା, ସାରା ବିଶ୍ୱର ଆତ୍ମାମାନଙ୍କର କଲ୍ୟାଣ ହେଉ। ସମସ୍ତେ ସୁଖ ଆଉ ଶାନ୍ତିର ଅନୁଭବ କରନ୍ତୁ। ଓମ୍ ଶାନ୍ତି, ଓମ୍ ଶାନ୍ତି, ଓମ୍ ଶାନ୍ତି।